මිවගතම කුඩකුඩ එරුකොළගේ තෙරේග අල්මෙන් හම මේ ෆිෂිකෙන් දාන්නද මිරා අස්ලාමු අලයිකුම් हुसैन मिर्साद इंगे तो वालेकुम अस्सलाम शाडो जाय किरे तो हाद अल्हम्दुलिल्लाह रंग मिर्साद फहातुंग और मेना मिवगत हम कैंप के कुदिंग मिवगत से या शाडो रगलिया दे मिकम मी निमुनी है ना दे मिहाल और मी मडुकोल्ला मिहिरे वरा लगोल सरहद देगे मी पाइनिया 26 के मालूमात कोले हिस्सा कोले दे मेगे दे मिकोलन मी आम आदे मे आदि मिकोले मिबुनी वहाके के पाइनिया 26 मी कोन रशेक्का में विस्ता दिनेगे दे मी मालूमात हिस्सा कोले अनको मी बावेरी वनी सैफ आदि रुस्तान किने तो रागल वाला अरे दोस्त कोला होदे तो मी मारी मी असो पुरतो मी पाइनिया की कोचे तो देख मी नमगवा कारणा बदन हिस्सा कोल्लाने मी पाइनिया देहा 26 के पाइनियर इन के स्काउट इन मैं वार बड़ा गुली लाभ वही फोन मसक तेंगे मी लकुडिया मी बेरिया आदि दांडिया मी बात के ताकि बेनु को के मी स्काउट मी कोरा मसक के वार टेक्निका कांतत हुन्नाने ए मसक के तो रिस्पेक्ट कोफा मी पाइनियरिंग किया फिर आगे माने कि गैजेट्स बुरी जा मी खावारा मी खाल व्यार इच्छी अन्नान देंगे हमें मी पाइनिया देहा 26 मी नंग मिहार में कुरियदा कैंप देवन हास साउथ के बोरी मारो मियोगतो मिथिबी राशकी काफ गुरादु इनवेगे मियोन्ना मिहार गुरुवाला मियोन्नी मी लॉसफुशी दम मी हम फाड़ो राशे मी आदि मिहारस गुरुवाला फाइनमेस देहमे मी नामा काफ गुरादु होरी गुलुंग आगमेंगे डेप्यूटी कैंपरी चीफ रुशदान किया दिनिया एमेरा गणवाल मी नामकी अस्तु मी अलगुंमेंगे कुरीगे स्काउट मी गुरादुवा लुस्कुट्टा देतेरेगा नाकुडिंग एडी ब्रीचे ए ब्रीजा मी निस्पेक्को बेफुलुं कुरेगी अगुरी मसक्के तारी मसक्के निस्पेक्को देफवा हासना मी असु मी हास वेगेम बेदनी बेफुलुंगे मसक्के मैं शरफ वाके के मसक्के को मी एकमुग ओळुनु स्काउट मियदु बडति बेफुलुंग तुगा मी इवेंट हिंगुमुगे बोळुवा एवि मे ए मुळि राज्य तारीखगस मी वर बोडु मसक्कत गोतुगा एगोडाना मे ब्रिज एरसोंग अन्ने सब ब्रिज मखी एरुगादि कुरा कमेन राज्य एवि मे कम दी स्काउट गुरादु स्काउट मेते एक कोफा एवे मिहार स्काउट आइलागे तेरेगा ए मसक्के एक पूरी मसक्के बार बड़ा एवाह का देखे वे एहमी ए शारफो ए मेंबर उन्ने दिनुमुगे गोतो मी इवेंट मी नंदे එහෙම मी මිහර ඉවෙන්ට් එකේ නමයි හොරි හැචාලු මේ ඉංගි ජෙදෙ මේ කැම්ප් එකේ කොට කොට තාරෆේ मी किहिन कुरियदा के मिहार मी दोस्तर की हम स्काउट हरकातुगे मी कैंप तब बेवमुगे दोस्तर मी हर तेरेगे हम मिहार आलुमे मी कुरियदा मी कैंप परी ए कैंप कवरे कुदिंग तंगल गिन विद्या मो कैंप परी मी केने एवरे गिन विद्या जंबरी एवोगे हम मुळि दुनियेगे निस्बतु में से बावर स्काउटुंग एत्तम वेगे हिंगा हरकातुगे मिहार मी गान हास्कूल मीगा एब बैरे हास्कूल गा मी स्काउट कुदिंगे आददकी मीगे बैरे 211 कुदिंगे बैरे दिन मीगे तरह स्काउट कुदिंगे तरह रोवर स्काउट के मैं दोषी उम्र पूरा हमें यह को मी लीडर उन्ना आदि मी आगुमेंगे कंटिंजेंट स्टाफ उंगो तो के बैरे बेफुंडा के 3 से का फंसा हबर गिरा मेंबरों मी हरकातु के मियोगु तो गुरादो गे बोले आगुमे गुरादो गे मी पूरे मी गेंदने गुरादो गे रशुगे हम इस सरहद में कम खास को गे मारा बड़ा तैयार गे पूरी बैग तैयार हो गे एक इतना आगुमे एक्टिविटीज बेस का मीन लॉसफोर्स है मियोगु तालो मिथिबी रशुगा मी ब्रिजा कुरी गोली फाइन मी मिहार एम तारीख दो है देता भारत तारीख दे मी यानी किता दो हतो मी कुरी मी दाने मी कैंप अरुण मी कैंप में दिहातरो दुहा कुरी के मुसे दिहोगे 22 23 24 25 मिली माला देम वाकी हाथ गाड़ी ताके नोनी मी किने तो मीनने अरुण मैं मिकोलन ये आरो आरा फाकुदन वार देंका मी कुदिंग मेदुगा वार मी जोशा फोरी आको दें मी हरकातुन कोंकमे तो मी दक्का देने मी किने तो मी शेड्यूल मी दें अने आमको हम रूटीन को मी स्काउट आउटडोर कैंप तो होगा
මේ හේදුණු ෆතිහු හේලාගෙන් නමාදු කොග්ගෙන් හේදුණුගේ zikru කියාෆා බුතට්ටෙ බයගෙන් දෙන් තයාර වනේ හේදුණුගේ සා තයාර කර කුදින් අමිල්ල කක්කා හොරිහා කම්ස්මි කරන්නේ හැම තාවල් තකේ ස්කූල් තක්ව හදාගෙන කොම්මේ ස්කූලේ ආලුන හැම ස්කූතෝ නන්දවන් දන්නවාලා නේ මේ ඉවෙන්ට් ರಾವ ಹಿಂಗನಿ ಮೀ ಕಾಫ್ ಗುರಾದು ಸ್ಕೂಗೆ ಸ್ಕೌಟ್ ಗ್ರೂಪ ಅರಬಿಯಾ ಸ್ಕೂಗೆ ಸ್ಕೌಟ್ ಗ್ರೂಪ್ ದೆಂಗೆ ಹೇಗೆ ಇತುರ ಅಳಗಂಗೆ ಮೀ ಕ್ಯಾಂಪ್ಗೆ ಮೀ ಬ್ಯಾರೋ ಅಲಿಫ್ದಾಲ್ ಒಮದು ಸ್ಕೂಲ ಮಾಲೆ ಹುಳ್ಮಾಲೆ ಹುರವಿ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಇತುರ ಶಬೀನಿ ಮನೋಶಿ ಮನೋವರ ಸ್ಕೂಲ್ ಅದಿ ಮೇಯಾಕೋ ಮೀ ನೂನ್ ಕೆಂದಿ ಕುಳುದು ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಸ್ಕೌಟ್ ಎಬ ಬ್ಯಾರಿವೆ ಮೀ ಹಗೀಗತುಗ ಮೀ ರೀಜನಲ್ ಲೆವೆಲ್ಗೆ ಇವೆಂಟ್ ದೆ ಮ್ಯಾಗಡಕ ಮೀ ರೂಟಿನ್ ಕೊ ಕೊಮ್ಮೆದೋ ಕೇಂದೋನು ಹೆಮೆನ್ಸ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಷನ್ ಕೆ ಅಳು ಮೆಹಾರ್ ಔಟ್ಡೋರ್ ಲೈಫ್ಗ ಮೇ ವಾಲಿ ತೆರೆ ದಿರುಳೆರ ಸಾಳು ಗೆಂಗುಳೆ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ದಿರಿಯುಳುಮುಗೆ ಫೆಂಬರ್ ಬೆಲುಮುಗೆ ಕಂಕ ಹಿಂಗ morning inspection bawa fa dohega natija ilan kor me bawne rally ham huriha bayaring etanaka evfa didena gafa me huriha kam harkat hinga de etora magadaka think kabaka me mike focus ka iyakin knowledge activities ta iya kuriyedde knowledge ke ekudinna amu malumat dinuma ade egetora ekeke creative masekket dasko dinumuge duwas iya wara foriga alome iya program sama losfoshiga me gendi den alome mihar meogutu alome creative na fenwada annawan me kudin mitibi MNDF hingawa klahega me klahake me scout warabada goli found kame me alifan nivumuge hunara ekama beenu kura takech alifan rowa meduriya sabutaka ami mikhala bar me malumat kudin daskoren dihe ekama ebore hasa beje fighter kiya evi me yarume mikama kudin saugari kuruwan me alifana gole kankama helun teri kuruwan wegen ala fiyawale ege to ekama me hasa beje bes de mede bori challenge tangol physical dos unnane misaka iye tangol lui koddi ama malumata ekeki kavi masekket daskore ekama mede meti firefighter onnane challenge din activities ta wara ebore wara physical cheese ebore hama wara me එම මිකහ වගුතෙක් එහා මේ අලුන් බේන මෙන්න හැම ගෑම සයිස් ස්ටෝමින්ගේ මේ මසෙක්කත හොර එගෙන සයිස් වාගතේ වර ටාස්ක් අලුන්ස් බේන හැම ගෑම බෑවරි වන්දෙම් මේ වගුතක ගොතන් අලුන් එබජේ තාදේ මේ නිම්මාම වකි හාස ෆරත මිෆද බොඩති හරකත්තක දායර කොමස් බයික් එබ්බාල් මෙලි බනේ නේද ගුරාදු මේ බාවනේ හැම ගෑම්ස් මුලි ගුරාදු කොමියුනිටි රාෂ්ට්‍ර කවුන්සිලුම් ෆෙසිගෙන් මේ health center මේ fulhunge hidumatunga de hama wara gira farate muli ha mosesa ke hi alun ne dibona de aba hasaku council dong e devve abbara dong muriha kam government na me aninge jangeyen o sarhadde saafu kottiyumuga council dong wara bar walage ekam de rayetu sahna adi beleni verin alun benga dogoti beleni verin nikume eten saafu kotti kudin na kur masakken hama site wasu site ka begin එම වරපොඩ ශුක්‍රියා අයත හම තිදෙව්වේ හම වර බුරක උනම සමාල් මෙන්න තිදෙව්වේ වගත ඒ මානුන උම්මීද කරන්නේ මේ සයිෆ්ස් ඒ දෙකේ වාහක හම මේ බයකෝ බීඩු කර නුනේ බයකෝ තම්රීන කර මීහා මීහක වානේ එන්න බයකෝ කමෙ කොද්දීක තාහෙන්න එහෙම ජයි අදි මේ ෂාඩෝ ආලු මේ හවා කොල්ලෙනි ඒ සයිෆ්ස්ෝගේ බස් කොළ හම මීහා මීහක වානේ මීහා මීහක ගෙදි මේ එහෙනු हम यकीन बोट कुरफान इदाले वार शुक्रिया मीरा आदि साइफ आदि हम टीम में सर में के फरातुन है ए तो